वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकारी सुसर्वदा। विद्या आरंभ हो बा नुआ घरे प्रवेश करंतु बा कौन शुभ कार्य हो, प्रत्येक शुभ कार्यर प्रथमे दरकार पड़ी था गजानन और प्रथम आराध्य करा जाए गजानन को। गजानन को से अग्रपूज्य बोली मध्य कहुए। दर्शक बंधु, दृढ़ इच्छाशक्ति और मनोबल थिले उपाय आपे आपे आसे एवं प्रत्येकटी निर्जीव भितर गोटे जीवसत्ता को दर्शन करिपारंती जड़े कलाकार। ये आम कहूँ जे कला हूँ ईश्वर दान और प्रत्येक निर्जीव भितर जीवसत्ताटीए भगवान को दर्शन करिपारुतंती से होउचंती कलाकार। सेमती जने कलाकार पाखे जड़े कलाधारी व्यक्तित्व पाखे आम पहुंचीचु। सी होउचंती ढेंकानाल जिला ओडापड़ा ब्लॉक अंतर्गत सिमिनई ग्राम पंचायत रोतुवा सुब्रत महाराणा जी की ढेंकानाल माटी पई गर्व एवं गौरव एवं अनेक परिचय रही विभिन्न क्षेत्र में। बालुंगा शिल्प कथा कहतु, हाथ में या विभिन्न पत्थर कारुकार्य और चित्रशिल्प मध्यम एक स्वतंत्र परिचय रही। गणेश चतुर्थी में से सारा ढेंकानाल कहीं सारा भारत को एक सुंदर उपहार देइछंती। घरे थिबा अदरकारी धान चाउल काईच डाली ए सब माध्यम रे एक गणेशंकर सुंदर प्रतिमूर्ति तैयारी करिसेंती। गणेश चतुर्थी ताको पूजा करिसेंती। केमिति थिला तांकर ए प्रस्तुत करिवार शैली, काहेकि मनरे एमती उपाय आस्थिला, एमती अनेक कथा तांको सहित खोला कथा रे हबा। स्वागत करिवि सुब्रत बाबू आपन आदर्श प्लस को। कौन कहिबे मनरे काहेकि आसिला जे गोटे गणेशक मूर्ति करिवि, घरे पूजा करिवि आ घरे अदरकादी जिंस रे करिवि, काहेकि मनरे आस्थिला? प्रथमे धन्यवाद देवी मो आदर्श टीवी को एवं एही गणेश करिवार मोर मनरे नुआ अदरकारी जिनसरू तैयारी करिवार उत्कंठा आस्थिला एवं मु धान चाउल अदरकारी जिनस जहाँ भी घरे पड़ी थिला काईच एवं बिरी से मनरे किछि उत्कंठा हेतिला। मु किछि नुआ करिवार छोटो जिनिस बहुत बड़ बड़ जिनिस तो होउची, बहुत बड़ बड़ गणेश 150 200 फुट गणेश होउची, किछि छोटो करबा को मनरे किछि उत्कंठा आस्थिला। केबेठु मनरे आसला जे मु गणेश मूर्ति रे करबी? केते समय लागितला ताको प्रस्तुत करिया? केते कष्ट थिला गणेश मूर्ति बनेबा? देखंतु मु मंदिर काम करिवारे बहुत व्यस्त थिली एवं गोटे दिन 2 दिन पूर्वरु काम बंद हो जाइथिला किछि कारणवशत। सेई जो गणेश आशीर्वाद सकाशे मते जहा लागुची मु सेई 2 दिन भितरे माटी रे तैयारी करी ता उपरे धान चाउल सबु मोर सान भाई और भौणी से माने मध्य साहाय्य करछन्ते। प्राय 24 घंटा मते लागिछि, बहुत परिश्रम होइछि। एदरे छोटो छोटो धान लगेबा को बहुत कष्टकर एवं छोटो काईच बिरी लगेबा को बहुत कष्ट। छोटो माने छोटो हाथ भी से लगे हबनी सहज, एते भी सहज काम नुह। बहुत प्रयास रे काम श्री गणेश आशीर्वाद रो काम संपूर्ण होइछि एवं बहुत खुशी मध्य लागुछि। जेतेले कहंती विघ्न विनाशंकर जेतेले आशीर्वाद रहिछि, जेते भी विघ्न आसु सब विघ्न को से काटिछन्ती। आपण आज फाइनली गणेशंकर मूर्ति बनैछन्ती। हारारे केते टका खर्च होइते बोली भाबुछन्ती मूर्ति रे? आज्ञा एथिरे मते जहा लागुछि बेसी खर्च होइनी, जहा 500 भितर खर्च होइछि एवं अदरकारी जिनस सब थिला मो पाखे। केवल परिश्रम होइछि, माटी आनिबा को जाइथिली एवं काईच मध्य जंगल को आनिके रखिथिले। सेई अदरकारी जिनस ऊपर जहा सब बेसी खर्च होइनी, बेसी से सब बनै जाइथिले। आमे पूर्व देखिचे आपण आइसक्रीम काठी रे राम मंदिर कथा कहतु बा बहुत छोट छोट मूर्ति करी आपण सदाबेले चर्चा रे रुहंती। जेतेबेले एई मूर्ति टी आपण आरंभ कले, घर लोक केते सहयोग करथिले ना गाली करथिले? काई समय बर्बाद करछु? ना, घर लोक सब बेले सपोर्ट करंती एवं बहुत उत्साह करंती एवं साई पड़िशा मध्य एवं भाई बंधु कुटुंब बहुत उत्साह करंती। एथिरे मते सब बेले सपोर्ट करंती एवं आगो को जिबा को आहुरी आगो को चेष्टा रहिछि एवं रहिबो मध्य। एवं भाई भौणी एवं बंधु मानक आशीर्वाद रु मु एई काम संपूर्ण करिछि। आमे देखु अनेक पूजा मंडप रे बहुत फुट 50 फुट 100 फुट 150 फुट बड़ बड़ मूर्ति तैयारी होछि, बहुत पैसा मध्य खर्च करा होछि। किंतु ता भितर आपणकर बिरी डाली काईच धान चाउल रे निर्माण होइथिबा गजाननक मूर्ति तफात केमति देखुछन्ती? से बड़ मूर्ति और छोट मूर्ति भितर देखंतु बड़ मूर्ति एवं छोट मूर्ति मध्य बहुत तफात अछि। बड़ मूर्ति करबा को बहुत टाइम लागुची, बहुत कलर मध्य यूज होउची एवं से भसाणी से मूर्ति विसर्जन बहुत परिश्रम, बहुत पैसा खर्च होउची। एवं छोट मूर्ति कले परिश्रम होउची सत, समय जाउची सत, किंतु बहुत मुंड खर्च करिया पड़ुची एवं बहुत छोट छोट हाथ छोट सरू जिनस सब उपकरण रे सब तैयारी करिया पड़ुची।
ଏବଂ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ମୂର୍ତ୍ତି ସହଜରେ ହେଇ ବି ପାରିବ ଏବଂ ବଡ଼ ମୂର୍ତ୍ତି ହେଇପାରିବ, କିନ୍ତୁ ଛୋଟ ମୂର୍ତ୍ତି ବହୁତ କଷ୍ଟ, ବହୁତ କଷ୍ଟ। ନିହାତି ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆମେ ଯେତେବେଳେ ଦେଖୁ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ବଡ଼ ମୂର୍ତ୍ତି ବଡ଼ ବଡ଼ ପୂଜା ମଣ୍ଡପରେ ତିଆରି କରାଯାଏ ସେଠି ବିସର୍ଜନ କଥା ଯେତେବେଳେ ଆସେ ବିସର୍ଜନ ବେଳେ ଯେତେବେଳେ ବିସର୍ଜନ କରାଯାଆନ୍ତି ବହୁତ ପ୍ରକାର ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ସେଠି ଦେଖିବାକୁ ମିଳେ କେମିକାଲ ରଙ୍ଗ ମଧ୍ୟ ୟୁଜ୍ କରାଯାଏ ଏବଂ ବିସର୍ଜନ ବେଳେ କେତେବେଳେ ଗଣେଶଙ୍କର ଆମେ ଦେଖିଛୁ କୋଉଠି ମୁଣ୍ଡ ଭାଙ୍ଗିଯାଏ କୋଉଠି ହାତ ଭାଙ୍ଗିଯାଏ ଏମିତି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅସୁବିଧା ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ କିନ୍ତୁ ଆପଣ ଏତେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବନେଇଛନ୍ତି ଯୋଉ ଜିନିଷ କି ଅଦରକାରୀ ଜିନିଷରେ ଏ ଜିନିଷ ମଧ୍ୟ କୌଣସି ପ୍ରକାର କ୍ଷତି ହବ ନାହିଁ ଆମେ ଯାହା ଅନୁମାନ କରୁଛୁ କାହିଁକି ଏମିତି ମନରେ ଆସିଲା ଯେ ଏଇ ସବୁ ପ୍ରପର୍ଟି ଆପଣ ୟୁଜ୍ କରିବେ ଧାନ ଚାଉଳ ଡାଲି ବିରି ଆକୁ କାହିଁକି ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି? ଦେଖନ୍ତୁ, ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ମୂର୍ତ୍ତି ପ୍ରସେସନ ଏବଂ ଭସାଣି ସମୟରେ ମୂର୍ତ୍ତି ବହୁତ କଷ୍ଟର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡୁଛି। ମୂର୍ତ୍ତି ବିସର୍ଜନ କଲାବେଳେ ବହୁତ ବାଧାବିଘ୍ନ ଆସୁଛି ଏବଂ ଛୋଟ ମୂର୍ତ୍ତି କଲେ ଏଇ ଯୋଉ ଧାନ କାଇଁଚ ଏଥିରୁ ମଧ୍ୟ ପାଣିରେ ପଇଲେ ଏହାର ବୀଜ ଅମ୍, ଉମ୍, ଗଛ ହବ ଏବଂ ଯୋଉ କୂଳରେ ପଡ଼ିବ ବହୁତ ଗଛ ହବ ଏବଂ ଆମକୁ ଖାଦ୍ୟ ଶସ୍ୟ ଇଏ ଦେଇପାରିବ। ଏହା ମନରେ ଉତ୍କଣ୍ଠା ଜାରି ହେଲା ଏବଂ ମୁଁ ଏଥିରେ ତିଆରି କରିଛି। ପ୍ରତ୍ୟେକଟି ଆପଣ ଗୋଟେ ଗୋଟେ ମଞ୍ଜି ଭିତରେ ଗଜାନନଙ୍କୁ ସ୍ଥାନ ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକଟି ମଞ୍ଜିରେ ଗୋଟେ ଗଛ ହବ ଆଉ ସେ ନିହାତି ଭାବରେ ଗଜାନନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ସ୍ୱରୂପ ଗଛ ହେବ ଏବଂ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ ଆସିବ ଏ ଆଶା ବିଶ୍ୱାସ ରହିଛି। ଆଗାମୀ ଦିନରେ କଣ କରିବାର ଲକ୍ଷ୍ୟ ରହିଛି ଆଉ କଣ କଣ ନୂଆ ଢେଙ୍କାନାଳବାସୀଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ସରପ୍ରାଇଜ ଦେବେ? ଢେଙ୍କାନାଳବାସୀଙ୍କ ପାଇଁ ମୋର ବହୁତ ମାନେ ଆଗକୁ ବହୁତ ମୁଁ କିଛି ନୂଆ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଏବଂ ମୋ ଜିଲ୍ଲା ନାଁ ଟେକ ରଖିବାକୁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରିବି। ପ୍ରାଣପଣେ ଉଦ୍ୟମ କରିବି ଏବଂ ମୋ କାମ ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଛି ଏବଂ ଛୋଟ ଛୋଟ ପ୍ରୟାସ କରି ମୋ ଜିଲ୍ଲାକୁ ସବୁବେଳେ ଉପରେ ରଖିବାକୁ ମୁଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଶେଷରେ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆପଣଙ୍କର ସୁବ୍ରତକୁ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବି ପ୍ରତ୍ୟେକ ସଫଳ ପୁରୁଷ ପଛରେ ଜଣେ ନାରୀଙ୍କର ହାତ ଥାଏ ସୁବ୍ରତ ମହାରଣା କାହା ହାତ ଅଛି ପଛରେ? ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ କହିବି ମୋ ମା ବାପାଙ୍କ ହାତ ନିହାତି ଅଛି, ଏଥିରେ ମୁଁ ସନ୍ଦେହ ନାହିଁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସଫଳ ପୁରୁଷ ପଛରେ ନିଜ ମାଆର ହାତ ଥାଏ। ମୋ ମା ବାପାଙ୍କର ବହୁତ ଆଶୀର୍ବାଦ ମୋ ଉପରେ ଅଛି ଏବଂ ଭାଇ ବନ୍ଧୁ କୁଟୁମ୍ବ ସାହି ପଡ଼ିଶା ବହୁତ ମୋତେ ସପୋର୍ଟ କରନ୍ତି ଏବଂ କର କର ବୋଲି ବହୁତ ସପୋର୍ଟ କରନ୍ତି ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଆଜି ମୁଁ ଏଠି ପହଞ୍ଚିଛି। ନିହାତି ନିହାତି ଭାବରେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ପ୍ରତ୍ୟେକ ନିର୍ଜୀବ ଭିତରେ ଜୀବସତ୍ତାଟିଏ ଦର୍ଶନ କରିବା ଏବଂ ଏମିତି ଏକ ନିଆରା ପ୍ରୟାସ ପାଇଁ ଖାଲି ଗାଁରୁ ନୁହେଁ ବା ନିଜ ପ୍ରିୟଜନ ନୁହେଁ ସମଗ୍ର ଢେଙ୍କାନାଳ ଜିଲ୍ଲାରୁ ସୁବ୍ରତ ପାଇଁ ଛୁଟିଛି ପ୍ରଶଂସାର ସୁଅ। ଢେଙ୍କାନାଳ ସିମିନାରୁ ଆଶୁତୋଷ ପାଢ଼ୀଙ୍କ ସହିତ ବିଜ୍ଞାନ ମହାନ୍ତି, ଆଦର୍ଶ ପ୍ଲସ୍।